राजनि कोट ॾिजी खां आगाह कयूं कोट ॾिजी वेझो क़ौमी शारह ते ट्रक ऐं मोटर साइकिल में टकर सबबु سبب ॼणो फोत فوت हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे हादसे सभु नौजवान अली शेर गोपांग फोत ऐं अयाज़ लाशारी ज़ख़्मी थियो आहे इतलाउ ते पुलिस पहुची फोतीअ जो मड़ ऐं ज़ख़्मीअ खे इस्पताल मुंतिल करे आहे अफ़सोसनाकु ख़बर मांखे ॾियो पिया कोर्ट ॾिजी खां कोर्ट ॾिजी वेझो क़ौमी शराह ते ट्रक ऐं मोटर में टकर सबबु हिकु ॼणो फोत ऐं हिकु ॼणो ज़ख़्मी थियो आहे हादसे सबब नौजवान अली शेर गोपांग फोत ऐं अयाज़ लाशारी जी ज़ख़्मी थियो आहे अफ़सोसना ख़बर मां ॾियूं पिया इतला ते पुलिस पहुची फोतीअ जो मर ऐं ज़ख़्मी खे अस्पताल मुंतिल करे